श्री श्याम बे सारी बाहणां ने। आज दिखाऊंगी जयपुर की कति नई वैरायटी हटके। दो तीन दिन वीडियो नहीं डालन पाई बे, मतलब लेट सवेर चाल रही है, थोड़ी सी मैं भी उलझ रही थी, तो इस टाइम पे पड़ेगी वीडियो। तो देखो डिजाइन कितने सुथरे आ रहे हैं। अरे खाइए बे सूट जो करने वो 1000 तै ऊपर है, मान के चालो तो मैं ड्राई क्लीन करवा लिया करो। क्यों कुछ कह दे भाई, हो जा भाई, महंगे कपड़े की कोई गारंटी नहीं होती, पर न्यू है ना, एक बार दो बार ड्राई क्लीन जरूर करवावे, तो थोड़ी सी फिर दिक्कत नहीं आती इतनी। तो देखो ये भी पिंक कलर है, कति सुथरा पिंक कलर पे ये टाई पट्टी हो रही है। टाई पट्टी पे समोसा लेस है चुकर दे के, और ये जुकर नल की पाइप और सितारा न्यू बटन बना दिए इसका डिजाइन करके, पांच ये बना रखे हैं। और ये अलग अलग रंगा की छपाई होकर इस पर बनारसी बूटी का डिजाइन, और मैं एक यो सीक्वेंस है किते किते, कति सिंपल सोबर। और यो देखो बे, समोसा लेस, फिर गोटा पत्ती का डिजाइन नीचे, फिर सितारा लेस, लेस और फिर समोसा लेस। यो डिजाइन नीचे घेरे पे है और बैक भी सेम है बे। प्रिंट है यो जयपुरी बंदे, यो डिजाइन है बे, बाजू बरोबर में है। एक बार मैं लेंथ बता दूँ हूँ बे, अब लेंथ कितनी बनेगी। क्यों न्यू है कि महंगे सूट हैं तो इनकी यह चीज़ बहुत ज़रूरी है। लेंथ बहुत ज़्यादा मांगे बाण, खूब है बे, 45.5 खूब बन जाएगी। सुथरा सूट लगेगा बन के। और सेंटून लीलन, सेंटून लीलन में सलवार है कति सुथरे वाली, कोई शिकायत का काम नहीं है। और या चुन्नी है बे कति प्योर में, चुगरदा समोसा लेस, बीच में यो प्रिंट है कई रंगा का, और ये टसल लाग रही है चुगरदे में। 1800 रेट है बे, 1800 में थारे घरा पहुंच जाएंगे। कलर दिखा दूं इसके, पीला और एक यो घिया सा कलर है बे, तीन कलर हैं, तीनों कति सुथरे। डिजाइन जो भी दिखाऊंगी सारे कति हटके हैं। एक यो देखो बे, यो भी जयपुरी डिजाइन है, करेप है कति हैवी वाली। लेंथ का तो इशू नहीं है भाई, 45-46 सारिया में मतलब बन जाएगी, और ज्यादा ही है इसकी तो 47 बेशक हो, या चौड़ाई भी खूब से, कितने भी हेल्थी बनवा सके। टाई एंड डाई के सूट है ये। और ये देखो पूरे में प्रिंट है बे यो, किते किते बनारसी बूटी है, इसमें क्या सीक्वेंस है, यो तो इसका काम है बे। और यो टाई पे समोसा लेस है, और ये पांच ये बटन हो गए, बाजू बरोबर में। और यो एक काम इसमें बॉर्डर में नीचे दे दिया समोसा लेस, फिर गोटा पत्ती की लेस, फिर सिंपल लेस, फिर बीच में मतलब अलग लेस, यो डिजाइन कर रखे मतलब इस पर लेसा का नीचे बॉर्डर पे, ठीक है। और यो अपना बैक भी सेम है बे, देखियो सूट कति एक नंबर का बनेगा बे। फिरोजी सलवार है और या चुन्नी है बे प्योर, मतलब देखो बे, न्यू सोचो छोटी सी नहीं है, पूरी चुन्नी है, चुगरदे के लेस है गोटा पत्ती की। यो ये डिजाइन है जो कमीज में है, चारों पल्ला पे ये लाग रही है लटकन सी, और इसका भी रेट 1800 बे। और एक कलर मतलब है जी या चीज कति सेम, सलवारा में इनमें फर्क है। देखो इसकी है मस्टर्ड कलर, बहुत मतलब सुथरी लागे है जमा। सेंटून लीलन में सलवार है इनकी, कोई दिक्कत नहीं आओगी। हाँ, ड्राई क्लीन बहुत जरूरी है बे इन सूटां का, एक बार बहुत जरूरी है। 1800 रेट है, 1800 में आपके घर तक। हैवी सूट हैं बे ये, और सिंपल भी हैं। एक यो देखो बे, ये सिर्फ एक एक पीस और मिल जाएंगे। ऑर्गेंजा का कपड़ा है, डबल शेडेड है, कत्ती सुथरा। शेड दिखती होंगी बे, तीन चार ढाल की हैं ये, गाजरी और पीला, ये दिखती होंगी। और यो टाई पट्टी पे समोसा लेस है, ये पांच बटन लगा दिए न्यू ए। पूरे में सीक्वेंस है, नीचे यो एक काम दे दिया बे बॉर्डर पे, जैसे लेसां का डिजाइन दे रखा है, नीचे समोसा, फिर गोटा पत्ती, वो ए न्यू का न्यू कर रखा है। और बाजू बरोबर में दे रखी है, कितनी हेल्थी मतलब बनवा सके है। बैक भी सेम है। अच्छी चीज या लागे भाई, या चीज सेम दे रखी कती। तो बहुत बाहण इस चीज ने देखे हैं कि भाई बैक भी सेम होना चाहिए। देखो, सारे जयपुर के पीस हैं, सेंटून लीलन, कत्ती सुथरे वाली, 2.75 मीटर सलवार। और चुन्नी देखो बे, खूब चौड़ी है, प्योर में चुन्नी है, चुगरदे समोसा लेस है और ये टसल है चुगरदे कोणा पे चारवां पे। 1700 इसका रेट है, 1700 में आपके घर तक। कलर सलवार का गाजरी है बे, मिलेंगे सेम पीस। और एक डिजाइन और दिखाऊंगी। देखो, ऑर्गेंजा का ए यो पीस है बे, सफेद का ज्यादा आवे है इसमें न्यू धरती, पूरे में एक है सीक्वेंस है, छोटा सितारा अटैच है इसमें का। और देखो, डिजाइन यो है भाई, टाई पट्टी पे पांच बटन हो गए, बाजू साथ में है। और काम यो देख लियो भाई, इसके में का धागा है और कति छोटा सितारा, जो पहले सूट आए थे ना प्योर चुन्नी में प्रिंटेड, उनका काम है यो, पर थोड़ा अलग दे दिया जयपुर में। नीचे सेम लेस है बे, और बैक भी सेम है। देखो, बादल है बन रहे हैं। और पीली सलवार, कत्ती सुथरे वाली, सेंटून लीलन है इसकी सलवार है बे, और या चुन्नी है बे प्योर में। कती चुगरदे समोसा लेस, चारवां पे ये लटकन सी लाग रही है। 1700 इसका रेट है। एक और दिखाऊंगी बे, देखो। ऑर्गेंजा का कपड़ा है, या चीज है बे 28, मतलब ज्यादा हेल्थिया का बना नहीं गा कभी भी। और लंबाई है बे 47-48, लंबाई की कोई भी दिक्कत नहीं है। ये बता दूं काम इसका, गले पे का सीक्वेंस है, नोड़की पाइप है, हैंड वर्क है, बहुत सुथरी फिनिशिंग है। यो काम है गले पे का, बीच में का ये जो पक्के वाली वे हुआ है ना सीक्वेंस सा, काले में, मतलब काला ही अच्छा लागे है। फोन में देखो तो मैं दिखा है कि नहीं भाई। और नीचे है यो एक काम कटवर्क डिजाइन में, सिंपल सोबर पीस है, कति कटवर्क डिजाइन है नीचे, बाजू साथ में है बे। इसकी भी सलवार लीलन में है बे, सुथरे वाली, सेंटून लीलन नहीं है, लीलन में। और या चुन्नी है बे प्योर में। और या लेस लाग रही है बे, प्योर में चुन्नी है, 1900 रेट है। जुणसी बाण के जो भी सूट पसंद आवे बे, स्क्रीनशॉट ले लियो और मेरे तै भेज दियो बे। वीडियो ने सारी बाहण शेयर करया करो, लाइक करया करो, कमेंट में जरूर बताया करो किसे सूट लागे। सारी बाहणां ने राम राम।